मस्त पवन में गुम थी वेंदे माक फुड़न में गुम थी वेंदे। मस्त पवन में गुम थी वेंदे माक फुड़न में गुम थी वेंदे। कंहिं बि किथे मल्हारी छेड़ी आलापन में गुम थी वेंदे। यकीनन तव्हां सभु आलापन में गुम थियण चाहियो था ऐं तव्हांखे अॼु के पंहिंजे आलापन सां जेको महसूस कंदो तुंहिंजो तमामु सुहिणो अलबेलो महबूब रागी तव्हांजूं तमामु घणियूं ताड़ियूं ऐं सिंजो महबूब रागी मोहतरम अहमद मुगल। पंहिंजे प्रोग्राम जी शुरूआत कयूं था पिया। ही ईद जो एल्बम आहे ऐं मुंहिंजो 5वीं एल्बम आहे सिल्वर जुबली। इहो ख़ासि करे मूंखे इहो कैसेट जे कंपनी जे मालिक मां सिल्वर जुबली जो एज़ाज़ मिलियो आहे। पंहिंजे महफ़िल जी शुरूआत हिकिड़े रोमांटिक गीत सां कयूं था पिया।
प्यारो ॾींदो हो, पल बिन मूं खां धार थींदो हो। मूंखे रफ़ीक हू प्यारो ॾींदो हो, पल बिन मूं खां धार थींदो हो। मूं खां परे अॼु प्यारो छाजे करे थियो धारा, मूंखे ख़बर ई कोन पवे थी हुनखे छा मंज़ूर आहे। अल्लाह बहितर ॼाणे, अल्लाह बहितर ॼाणे, अल्लाह बहितर ॼाणे, अल्लाह बहितर ॼाणे। मुंहिंजो पिरी मजबूर